लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। नगर निगम भिलाई के आयुक्त ऋतुराज रघुवंशी ह बीएसआर अपोलो हॉस्पिटल के एमके खंडूजा के खिलाफ कुर्की के वारंट जारी कर दे हे। साल 2014-15 ले 2018-19 तक राशि बकाया होए के कारण नोटिस देहे गइस हे। फेर अस्पताल द्वारा राशि जमा नइ करे म वारंट जारी करे गए हे। 57,70,252 रुपया के बकाया होए के कारण निगम के धारा के तहत नोटिस देहे गए हे। बीएसआर अपोलो हॉस्पिटल एवं बीएसआर कैंसर हॉस्पिटल, जुनवानी रोड, भिलाई का वर्ष 2014-15 से वर्ष 2018-19 का जो संपत्ति कर है, वो बकाया था, जिसके लिए उनको जो धारा 173 और धारा 174 के तहत नोटिस दिया गया था, जिसके बाद भी राशि जमा नहीं करने पर उनको कुर्की वारंट जारी कर दिया गया है।